ए मठेर 550 पर एक लिंगार प्रतिष्ठापन, विषम सातने जात्रा कार्यक्रमेम सानिध्य वयस मिले जकोण महाराज पादे राम राम के। ए कार्यक्रमेम भाग वयस मिले जकोण से याडियो महाराज राम राम के। राजकीय सेज मुखंड तो केरी नाम लेना, सेज मुखंड नायक कारभारी गावसानी याडियो तमेन सेन मा राम राम। ए जगतेर माई, ए जगतेर माई घण महात्मा रे जमले छ। घण महात्मा, घण मोट मोट श्रीमंत महात्मा भी जमले छ, गरीब महात्मा भी जमले छ। आज दडियार माई गमनेम रेणो, हेमे रेणो जाते। ये दडियार माणस भी चालन आयेर योग्यता छे, ताकत छे आपणे, माणस भी आयेर ताकत छे। अस दडियामा ನೀನೊಲಿದು ಪಾದವನಿಟ್ಟ ನೆಲವೇ ಸುಕ್ಷೇತ್ರ, ಜಲವೇ ಪಾವನ ತೀರ್ಥ, ಸುಲಭ ಶ್ರೀ ಗುರುವೇ ಕೃಪೆಯಾಗು करन काई महाराजाना टांग मेलाको इडी दडिया पवित्र वेगी काई करन सच्ची भी दडिया पवित्र। ये दडियार माई तमने गमनेम रेणो, जर परशुराम महाराज दुसर जातेर मठा माई काई रोवा, आज ये दाड़ इडी जगतेर माई घण मोट प्रचार करावते, घण मोट प्रचार करावते। ये गोरमाटी माई पैदा वे 550 पर एक लिंग प्रतिष्ठापना कराणो कतो घण मोट ताकत छाव, घण मोट ताकत छाव। ओड्यान पकड़े कतो तम घर बांधा तमेन सेन मालम। मूर्ति घड्यावाळेन ओड्यान पकड़णो कतो अतरा से करन अवडा व्यवस्थित शेर तोय भी घण मोट तपस्वी, एन गमनेम रेणो तमे, घण मोट तपस्वी तोय भी नानक्या चचा परण्या रे, इडी जनांगेर इंजन छ जो अबे परशुराम महाराज तो बंजारा जनांगेर इंजन छ जो, आपण सब इंजनेर लार भोजी छ जो। काई बात तमेन केरो छो तो, घण मोट शक्ति, माणस आपण रचना कोई देखानी। एक गमनेम रेणो, काल 15 तारीख के दिल्ली माई सेवालाल जयंती हुई जना बापो रामराव महाराज केरो तो, दिल्ली माई सेवालाल जयंती वचक वेनी कल कोण मस दिटो तो कोनी बा, मार सपनेम भी वेती कोनी, से लोकुन कोमा सेवालाल जयंती दिल्ली करो, सेवालाल जयंती दिल्ली करो करन कोई किदे कोनी। आ डॉक्टर उमेश जाधव नो अतरा लोकुन जयंती किदे, घण मोट खुशी वेगी छ मन, घण मोट खुशी वेगी छ को। कतरा आनंद कतो, कुण कुण वाते करतो ते, उन्हें से घण खुशी वेगी, अजी करो, अजी करो, अजी करो कर। उन आराम छेई, आराम छेई, ऑक्सीजन लगाड़ मेले छ। वो तोय भी लोकुन वाते कर, तू वाते कर, तू वाते कर, के लोकुन उठाड़ो, उठन जायेन तैयार छेई। दीदी, दीदी वाला, दीदी वाला, करो वाते कर, कतरा खुशी। तो मायन बेटा कसो भी रच। 10 बेटा से आचत रच काई, एक चोरी कर्या रच, एक आचो रच, एक धार्मिक रच, एक राजकीय रच, से रच। से बेटान मा सरियागी बाटी खराब। क्यों रामराव महाराज सेन बाटी खराब, सरियागी, सेन बाटी खराब, सेन बाटी खराब। काई बात केरो छो तो, जातेर घण मोट हेमे रेणो, तमने गमनेम रेणो। आज घण जनबा याडियो भळ मेली ती, कतरी छंद नाच री ती, तम दिटे दिटे कोनी को। उन्हें बेट बेटार वाया भी नाची कोनी करन सच मना। तो आज तो बापूर देवळे माई तमने गमनेम रेणो। म एक बात को, ನೀನೊಲಿದು ಪಾದವನಿಟ್ಟ ನೆಲವೇ ಸುಕ್ಷೇತ್ರ, ಜಲವೇ ಪಾವನ ತೀರ್ಥ करन। ई जर लिंगायत मठाम काई रीव, आज लोक झिगला अवतार अवतार धूळ घाले जाते ते, धूळ घाले जाते ते। हम से हमार मठार एक परंपरा छे, विजय महंत सेवळ तो घण मोट प्रभाव। वो शेषीवाळे मुहूर्त मेले छे। शेषीवाळे माई कलबेटा करन तपस कर मेले छे। हम से स्वांगुळ हमार मठार जा जान, वो तो दासो करन धूळ जियोबा लगाड़े नामा छा, तपस कर मेले छे। हम भी मज केरो कोण। आज तमेन कोडी मोट भाग्य कतो, अस महाराज मुंडाग छ, अतरा से व्यवस्थे करन भी गप्पच बेठे, से व्यवस्थे करन भी गप्पच बेठे। ई ताकत जर दुसर जातेम रेव, आज इडी सरकार हुबराय ती, इडी सरकार हुबराय ती, आज इडी सरकार हुबराय ती। हमार मा एक घण मोट कोरते छे को करान सच। समाजेर धार्मिक गुरुगुळेन तम जर ಸ್ವಲ್ಪ आंग छोड़न तम हमार गुरुगुळे कार्यक्रम तम आणो करन राजकीय वाळ तम ಒತ್ತಡ घाल देने। एक वेळा ಒತ್ತಡ घाल देने तो इडी सरकार हलाव, इडी सरकार हलाव ताकत तमेन राजकीय वाळेन। जर मनस अजी एक 4-5 वर्ष जाय, अजी एक 4-5 वर्ष जाय, सेन हलावो, सेन हलावो। का कतो, इडी अखिल कर्नाटक बंजारा धर्मगुरु महासभा करमले। वो सभा स्वल्प चाल री छ। तो अब छोरी छोरा घट करमले, चाजी वाया हुई कोनती, ये मात्र। आन बेटा वेणु ने, वाया वाया जाव पछ। छोरी बाहर काढणु, गोट करणु, इसे घण मोट काम छ। का केरे छा कतो, ई राजकीय दुरुद्देश कावा समाजेर आंग लायवा, समाजेर आंग लायवा। तमेन एक गमनेम रेदो, का तमेन अखिल कर्नाटक बंजारा धर्मगुरु महासभा किदे छ, घण माणस हेल्प कीदे वो सभा। कवडी मोट कतो गुलबर्गा विमान निलदाणेर गद्दला अतरा शांतते निवारण वेणो कतो अखिल कर्नाटक बंजारा धर्मगुरु महासभाज कारण, महासभाज कारण। जर महासभा न रिवा, मग घण छंद राजकारण आते लोक। घण छंद। से वेते, से पंडितज वेते, कामज वेती कोनी। आज बंजारा धर्मगुरु वेते करतानी, तमेन गमनेम रेदो, मन अतरा भांडे वो विमान निलदाणे सारू। हे स्वामीजी, तो राजीनामे देनाक, माध्यमेन बला, तो पेपर स्टेटमेंट दे। मार याडी, मा बापुन हाई भांडे, मन अतरा नोनसी, म हुटो जनार अबे लगातानी काई म पाप करमलो तो मार पाप पुर्यार वेगी दे, बापरा बाप, बापरा बाप। का केऊ छू तो, हमार गोरमाटी हमेन छोड़ेनी तो तमेन छोड़च काई हो? कोई छोड़ेनी बाबा, छोड़ेनी। कोई छोड़े साध्य छे। का केऊ छू तो, हम एक बकरा लीदे, एक बकरा लीदे, 10,000 रुपयार बकरा। हमार गोरमाटी कतरा हुशार के तू बकरार कड़ पकड़े तो एम अतराज गुच कर मालम दाव। उन पाड़ान हेट छोड़ा के तो अतराज किलो कर मालम दाव। वो खालडो भी कतरा न वो कच कच पण केना केड़ा हमार गोरमाटी हमेन क्यों छोड़च कतो। अतरा हुशार। बापू, तमेन एक विनंती कराचा, तमेन एक अरदास कराचा, तमेन एक गमनेम रे, समाजे पर श्रद्धे रे, समाजे पर विश्वास रे। अतज कोबा साहेब बेटो रोच, अतज कोबा साहेब बेटो रोच। उनेर बीदरेर माई अक्का अन्नपूर्णार कार्यक्रम गे तो कार्यक्रम बतानी कोई उठे नी होत, कोई हाले नी। अतज बालकी पट्टदेवरेर एक पट्टदेवर मठाच। उनेर युनिवर्सिटी करमले, जो संस्था करमले। उनेर कार्यक्रम जाओ तो कोई कार्यक्रम वन मंगला वतानी कोई उठे नी। हमार माई का रे कोती कतो, अब हम धार्मिक देखरे छा, अब धार्मिक देखरे छा, अब अतरा महाराज, वही कर्नाटकेर माई घण गोरमाटेर महाराज छच पण गुलबर्गा जिल्ला माई, येनी माते रेणो। घण धार्मिक वागी तम छो, करन आज 20 टांग देख एक गमनेम रखो, बापेन बसारन, कोई नायक रेता, बेटा नायकी करच काई, करच काई कोई? नायक रेता भी, बेटा कोई नायकी दच काई? बेटा डॉक्टर, एमपी, ओर बेटा डॉक्टर, एमएलए, बाप वाते किदो जब पछ बेटा भी वाते करेन ताकत आशीर्वाद किदो पण गोरमाटी हाव तम आशीर्वाद किदो पण गोरमाटी हाव। पण घण खुश छे काई बा, किदो पण खरी लबाडी मन देख लेना। काई व्यवस्था ई समाज माई। देख, बेटा नानक्या, बाप मोटो, स्थान, मान, घण मोट। बाप वाते करे जब पछ बेटा वाते करे। ई गौरव, ई रेकॉर्ड मले कोण जात हावा। काई तमेन अरेखे करो छो, तमेन विनंती कररे छा कतो, अतावा लोक तम दारू पीवा खावा, तम आमले कोण लोक घण दारू ती दूर छो, गुटखा ती दूर छो, इमले ती दूर छो, देख अतरा महात्मा मले। तमार एक एक माणस, एक एक महाराज, एक एक तांडे भिंडे, महाराज येवन भी मत के करता घण याडियो महाराज छो। तमेन लोक बलाव जना आपण तांडे जायेर छेई। बंद बलायेर आपण तांडा जाणो, तांडा जान संघटने करणो, ऊन दारू पिरो, दारू पियेर छोड़ाणो, केर बीड बेटा साली शिकले कोनती, उनेर बीड बेटा लान मठाउन साली छोड़णो, ई काम कते लगानी तम करो नी, ओते लगानी आपण बेदेन साध्य छे। एक बालकी पट्टदेवर अत्तज पाकती माई छा, उनेर संस्थे एक माणस लेले, आज इडी कर्नाटकेर माई, इडी कर्नाटकेर माई चन्नबसवेश्वर गुरुकुला number 1, number 1, number 1।